रोगही मन ह घाले निकलत नहीं हे। मोर बोलाई में कुछ गलती हो गे का बेटा? ले तो बोल के तैं ह देख। तोर बोलाई में गलती नहीं होहे वा, तोर चिल्लाई में गलती होहे जाने। बके बर तो एकदम पड़वा सही तोर मुंह खुलथे, अउ अभी कइसने खुलत हे? तोला कब बता रहे हो, इतना ज्यादा बड़का मोला कहा था चोटी। अरे मुझ बस ला नहीं कहथों मोर दाई, जेला पाथस तेला बकथस, हैं? अउ वैसे भी सरपंच चुनाव में तोला खड़ा होना हे, मोला नहीं खड़ा होना हे, चिल्ला चिल्लाते हैं। अब तैं ह मोर बात ला नहीं मानस रे बेटा, मैं तो कहत हूँ ना तोला, मैं सरपंची चुनाव ला जीत जाहूँ त तोला गोड़ हाथ रगड़े बर रखहूँ कहिके। तो ऐसे बात करत हस जइसे तैं मोला पुलिस वाला बनात हस। आइडिया ला बने देस रे डेमचुल बेटा तैं ह। अ ले ना, अब पुलिस वाला नहीं बनबे त का होही? मोर पर्सनल बॉडीगार्ड तो तैं रहिबे ना, 5000 रुपया महीना दूहूँ, 5000। 5000 थोकन ज्यादा नहीं कहि दिए वो तैं ह, अब 5000 ह बहुते ज्यादा हो जाथे। ऐसे बने कहिथस बेटा, 5000 ह तोर बर बहुत ज्यादा हो जाथे, लेकिन ना मोर दिल बहुत बड़े हे रे, तेकर खातिर मैं तोला 5000 दे देथों। वाह रे भैंसिन डोकरी दाई, नहीं तो दिन रात काम बुता ला मैं करों, अउ मलाई ला तैं खा। 5000 रुपया बर तैं मोला तनखा देबे, मैं घुरवा में कबाड़ी बीन बीन के ना 20,000 रुपया महीना कमाहूँ, 20,000 रुपया। कबाड़ी बीनबे त गुह गोबर में तो घलो सनाबे, तुहू ला देख ना, अउ मोर संग बॉडीगार्ड रहिबे, त बंदूक धर के घूमबे बेटा, बंदूक धर के आघू पाछू, तोला कहीं कुछ करे नहीं पड़े। तोर कुर्ता म एक दाना धुर्रा नहीं सना, एक दाना। ले तो भइगे, भइगे, मैं ह नहीं रहूं, जान डारे, जे तोर ना काम करही, अतिक ला बुला लेते हैं, मोनी पोनी बने तोर पर्सनल बॉडीगार्ड, जान डारे, अउ जा माई लोगिन मन ला बुलाते हैं, अउ सरपंची चुनाव तैं अकेला लड़ डार। ए दादा, अब बीच रास्ता में तैं मोला छोड़ के जाबे रे, हाय अपन डोकरी दाई ला तैं बीच रास्ता में छोड़ के जाबे, रोगहा नहीं तो बीच रास्ता में तैं अपन डोकरी दाई ला धोखा देथस। का दे, देखा दिए ना अपन औकात ला तैं, हाँ? एक तो मोला पैसा नहीं दे सकस, अउ ऊपर ले तैं मोला दादागिरी देखाबे। बेटा ले ना भइगे, छोड़ ना रे, तोला मैं ना 10,000 रुपया दूं फाइनल। अब गुस्सा ला छोड़ बेटा, तैं मोरेच बर काम करबे, मोरेच बर। हाँ, 10,000 के हे तब तो ठीक हे, अउ 10,000 ले कम होही त कर दे, मैं छुआ तक नहीं बंदूक ला। नहीं, नहीं, मैं 10,000 ले कम नहीं दूं बेटा, 10,000 ले कम नहीं दूं। अब तैं काम तोला करबे मोरेच बर, आने बनी कर, ठीक? हाव, हाव, डन, डन। तोर सिवाय आने कुछ बॉडीगार्ड मैं बनबे नहीं करूं। दोनों दिन बात हमर घर में, तो कैसे का काम हो गया? बन गया आगे तो बेटी, बन गए रे। मोला तोर तो ना बहुत जरूरी काम हे, बहुत जरूरी। हाँ, हाँ, का काम तेला बता ना वो, मैं करूँ, बता, बता, का काम हरे? देख बेटी, तैं तो जानत हस ना, मैं सरपंची चुनाव ला लड़त हूँ तेला, अउ सरपंची चुनाव हाँ एकदम तीर में आ गे हे, ओकरे खातिर ना मैं मीटिंग करत हूँ, त कोन जगह करूँ ते समझ में नहीं आथे। तो मैं का कोन जगह हो, ये दे हमर घर में चौरा हे, अई में कर डार। बस बेटी बस रे, मैं ओला पूछने वाला रही हूँ। बस बस, मैं जावत हूँ, जम्मो कोई ला बुला के लेके आवत हूँ ई जगह। हव ना, हव ना, जा ना वो, जा बुला के ले आबे, एकदम पगली के तरह के हवत हे, जा, जा। ले चल डेमचुल बेटा, परमिशन तो मिल गे, अब ओ मन ला ना बुला के लेके आबे। ना, मैं बिहान कुन आके नहात हूँ तो बने लगथे, दंदकत रहिथे पानी ह, मंझनिया कुन आके नहात हूँ, चाय चाय करत हे, हालत बेन हो गे रे भैया, इतना पानी म नहाए म, अब बने नहाऊँ, रोज 4 बजे उठ के आके नहाऊँ साले ला। का? तैं ह इतना ठंडा पानी म कैसे नहा डारे गा? हम होतेन तेकर दाई मन कूदतेन घलो नहीं। अब का करबे रे डेमचुल बेटा, तैं तो जानत हस हमर घर बोर हुआ कुछो नहीं हे। अब ये नानचुक तरिया हे गाँव म, इहू म पानी अटावत हे, त ओही म नहात हूँ। अब टाइम हो जाथे त चाय चाय करथे, त बोला मैं का कर सकत हूँ? अउ नहाए ला तो परबेच करही ना रे बेटा। हव काका, तैं सही बोलत हस, ओकरे खातिर तोर दुख ला देख के मैं डोकरी दाई ला लाने हूँ तोर तीर में, अउ डोकरी दाई तोर से कुछ बात बोलना चाहत काका। अब ले ना रे भाई, अब बता डारे कइसे मोर दुख ह कम होही तेला। सुन लेथों महूं ह, उइसे बिहान बिहान कुन आके नहाबे त गरम गरम लगथे पानी ह, थोकन टाइम आबे त चाय चाय हीटर लगवाही का तालाब में? आहू काका बड़ मजा के हस गा, तालाब में थोड़ी हीटर लगवाही गा निपोर, अउ हीटर कभू लगवाबो करही त तैं तो चाट के रेंग देबे। ये दादा, मैं ये बात ला तो सोचे नहीं रही हूँ डेमचुल बेटा, बन के तैं बता दिए त रे, नहीं त मैं तो अइसने ही निपट जातेंव, अभी मोर बिहाव घलो नहीं होही अउ। बिहाव नहीं होही? का बात करथस काका तैं हा? अरे मैं मजाक नहीं करत हूँ, मोर बिहाव नहीं होही बेटा, मैं सरकारी काम करत हूँ ना, तेकर खातिर मोर बिहाव नहीं होही। ये दे बस 15-20 दिन त मोर ना बिहाव होने वाला हे। दादा, तो एकदम बुढ़ा गे काका, तोर बिहाव ला कब करबे तेकर दाई? करबो ना बेटा, करबो ना रे, सरकारी नौकरी करत हूँ रे, त बने से डौकी मिलही त देखत तो रही। हाँ काका, ये बात तो हे, सरकारी नौकरी वाला मन ला जल्दी डौकी मिल जाथे। डोकरा रहे, लेंगड़ा रहे, ठेंगड़ा रहे, टूरा थोड़ी देखथे, सरकारी नौकरी देखथे, सरकारी नौकरी ला। ले भइगे, भइगे, ओती ओती बात ला झन घुमा तैं हा। अब का चीज बर आए मोर तीर म, तेला बतावा ना तुमन हा। अरे हाँ काका, हाँ, महूँ बात ले भटकत हूँ। हमर डोकरी दाई हा तोर से चार शब्द बोलना चाहत हे। ले ना, बोल ना, बोल ना वो। देख बेटा, तैं हा अपन मुंह म कहत हस, भिनसरहा कुन नहाए आथस त पानी दंदकत रहिथे, अभी आए त ठरत रहिसे, अउ एकदम ठंडा ठंडा पानी म तोला नहाए ला पड़िस हे ना। सही सही बताबे बेटा, झूठ झन बोलबे एक दाना तैं हा मोर से। हाँ वो, मैं एकदम सही सही ल बतावत हूँ। जा तो छू के देखबे तालाब के पानी ला, चाय ल करत हे निपोर, चार कदम दूरिहा कूदबे तैं बेंदरी बरोबर। बस बेटा बस रे, तोर अही दुख ला देख के मैं ए दारी सरपंचिन चुनाव म खड़ा होय हूँ जाने, अउ तैं मोला सरपंचिन चुनाव म अगर वोट दे के जितवा देबे ना, तोर घर म मैं बोर खनवाहूँ बेटा बोर रे, तहाँ रोज गरम गरम पानी म नहाबे गरम गरम। अच्छा, त कुल मिला के तैं ये कहि ना वो, तैं मोर तो वोट मांगे बर आय, वोट मांगे बर। नहीं, नहीं, नहीं बेटा, तैं गलत झन समझ बेटा, तैं गलत झन समझ रे। मैं वोट मांगे बर आय तेन बात सही हरे, लेकिन तोर दुखो तकलीफ ला तो देखत हूँ ना रे बेटा, तोर घर म बोर खनवाहूँ बोर। हाँ ले ठीक हे, ठीक हे, इतना साल ले आने कोई ला सरपंच बना के देख देन, ये दारी तहूँ ला वोट दे के देख डारत हन, तहूँ का का काम ला करवाबे तेला। बस बेटा बस रे, तोर से मोला अही बात सुनना रहिस जान दे रे। अब देख बेटा, मैं गांव के पूरा नक्शा ला बदल देथों। अब तैं ह ना, ये डेमचुल बेटा मन के घर में रहबे, ठीक? हाँ, हाँ, ले चल, चल, अब मैं भात खा के आवत हूँ, चल चलते हैं। हाँ बेटा, हाँ, तैं भात खा के आ, साग खा के आ, दारू पी के आ, कुछु करके आ, लेकिन आ जरूर बेटा, एक बार मोर भाषण ला सुन ले बेटा तैं, हाँ। हाँ ना, हाँ, एकदम बिल्कुल, बिल्कुल। चल डोकरी दाई, ये काका के काम ह तो हो गे, अब काकर घर जाबो? देख डेमचुल बेटा, मैं तो लिस्ट बना नहीं हूँ रे, काकर घर जाना है, काकर घर नहीं जाना है तेला। देख, जेकर आदमी दिखही दरवाजा खुला रही ना, ओकर घर घुसर जाना है भुसरुंग ले। मारब ना एक। शाम शाम कुन हमर घर में अइसे का बात हो गे, जे तोला हमर घर आए के जरूरत पड़ गे? इतना दिन ले तो मोला रोगहा बेड़ुआ अइसे कहिके बकत रहे, आज का काम आ गे तोला? बहुत बड़े काम आ गे बेटा, बहुत बड़े काम आ गे रे भड़वा, तेकर खातिर तोर से आए ला परिस हे, नहीं तो मैं तुहर घर ला मूत के नहीं निहारतेंव बेटा, मूत के नहीं निहारतेंव रे। भैंसी निपोर के डोकरी, जब हमर घर ला तैं मूत के नहीं निहारतिस, काम नहीं रहितिस, त अभी का चाटे बर आए हस? जब हमर घर ले निकल जा तैं ह, नहीं तो कर दे कमठाई ला नान के झड़काहूँ ना, तोर हालत बेन्नी हो जाही ना, तब फेर कहिबे तैं ह। रह ले बेटा, रह ले रे, मैं मजाक करत हूँ बेटा, मजाक करत हूँ रे, तैं सीरियस हो जाथस बेटा, सीरियस झन होय कर रे, कोई मोर हार्ट फेल हो जाही त मैं वो जगह निपट जाहूँ। मारब ना एक। त तहूँ सोझ बाय बोले कर ना वो, एक आध दिन सही में गुस्सा के कभी एको हाथ धर दूँ, त तैं तो इसने ही निपट जाबे, मोर ऊपर बदनामी होही तेन अलग। हव, हव बेटा, हव रे, सोझ बाय बोलहूँ बेटा, सोझ बाय बोलहूँ रे, अब ले, मैं घोचू हरव ना, तेकर खातिर ना, एन बेन बोल पाथों बेटा। तोर दाई ह कहाँ हे? ओह गोबर बिने बर गे, गोबर बिने खेत कति बर। ओहो, देखत हस डेमचुल बेटा, देखत हस रे, बिचारी मोला खेत कति गोबर बिने बर जाथे। मोला ये दुख दर्द देखा नहीं जाथे मन के। नहीं डोकरी दाई, बड़का दांत निपोर के तैं दुख होत हस। वइसे बात नहीं हे बेटा, तैं भले मोर हाँसी ला देखत हस, लेकिन मोर मन के पीरा ला नहीं देखत हस बेटा। तैं कहे हस ना मोर अम्मा गोबर बिने जाय कहिके, तेकर दाई मोला कतना दुख होइस, मैं जानहूँ। नहीं वो, त तैं बात ला कइसे करथस समझे में नहीं आय। अरे गोबर बिने बर खारे म तो जाही ना। अही दुख ला देख के बेटा, ये दारी मैं सरपंची चुनाव म खड़ा होय हँव। काबर कि कोनो माई लोगिन मन ला गोबर बिने बर खेत कति झन जाय ला परय। जाने ओकर घर म दद्दर के गरुवा ला बांध, घरे म गोबर बिनत रहय। मारब ना एक। बस बेटा, एकरे वजह से मैं तोर दाई से मिलना चाहत हँव। तोर दाई अगर मोला वोट दिही, त मैं ओला नोट दूहूँ अउ एक ठा मउहा घलो दूहूँ। नहीं वा, त ओमा दाई के अगोरा काबर हे? महूँ ला 19 साल हो गे, मोरो वोटिंग पहला हरे, महूँ तोला वोट दूहूँ, मोला का देबे तैं ह? तहू लगे, अब बन गे, ये घर म मोला दू ठा वोट मिल गे, दू ठा वोट। तैं दू ठा बस कहिथस, मैं तोला पाँच ठा वोट देवाहूँ, पाँच ठा, लेकिन मोला पाँच ठा मउहा के दारू अउ एक ठा पैंट शर्ट के कपड़ा अउ 2000 रुपया नगद देबे त बता। हाँ बेटा, हाँ रे, तोला 2000 नहीं रे, 5000 रुपया दूँ, 5000 रुपया। एक बार जितवा देना बेटा, जितवा देना। फेर तैं टेंशन झन ले डोकरी दाई, मैं तोला पाँच वोट देवाहूँ, मतलब देवाहूँ, वोट के टेंशन तैं झन ले, पाँच वोट मोर कति ले। ले तो बेटा, मैं ह ना, ये डेमचुल बेटा मन के घर में चौरा नहीं हे, वही चौरा में बैठक करे हँव, वही में आ जा बेटा, तुमन वही जगह आ जाव, है, थोकन इम्पोर्टेंट बात हरे, तेला सुन लूहू। हाँ डोकरी दाई, हाँ, हाँ, ये मैं अपन गरुवा मन ला पानी पिया के ना आवत हँव, तुमन चला, तुमन चला। अबे देखत हस बेटा तोर दुख ला, गरुवा ला पानी पियाए बर तोला जाए ला परत हे, अब गरुवा मन ला भेज दे कर ना पानी पियाए बर। बने पाइस ना, त पूरा गांव के दैया मैया ला धर दिही। लेकिन हमला का करना हे, हमला तो एक ठो मउहा के दारू अउ पैसा मिलत हे, पैसा लेबो सब सो, अब वोट देबो, जेला मन चालू कर ना वो, मोला भूख लगत हे, बिहान कन के तोर संग म घूम घूम के काम बुता करत हूँ, लेकिन 1 रुपया के ते नहीं खवाय निपोर। रह ले ले बेटा, रह ले ले रे, मैं तोला जानबूझ के नहीं खवाए हूँ मोर लाला, मैं तोला जानबूझ के नहीं खवाए हूँ रे भड़ुआ। अगर मैं तोला भात खवा देते हूँ तो तोला अलाली आ जाती, ओकरे खातिर नहीं खवाए हूँ रे। ले नेता, अब तो जम्मो कोई आ गे, अब अपन भाषण ला चालू कर ना, ते का का बोलना चाहत हस तेला, ये मन तैयार हे तोर बात ला सुने बर, कैसे गा? हाव, हाव, अब बोलना का बोलना चाहत हस तेला, हमन जम्मो कोई ला ते बुला ले हस, अब कहीं कुछ बोलते नहीं हते हैं। देखो बेटा हो, तुमन तो जानत हो, चार पांच झन सरपंच बन गे गांव के, लेकिन ओ निपोरवा के मन ह कहीं काम बुता नहीं करवा हे गांव बर। हाँ, हाँ, ये बात तो हे, वो सारा मन ह कहीं काम बुता नहीं करवा हे गांव बर, भले उल्टा अपन मन पैसा ला बोज बाज के मर गे तेन अलग, अपन घर वाला बनवाए हे। हाव, हाव, ते एकदम सही बोलत हस, एको झन सरपंच ह काम बुता नहीं करवा हे। बस बेटा हो, अही ला सोच के ये दारी के सरपंची चुनाव बर मैं खड़ा होए हंव। अउ रोगहा ह, उहू ह सरपंची चुनाव बर खड़ा हो गे हवय, त उही मैं कहत हंव, ओला कोई वोट झन दू बेटा हो, मोला तो एक वोट दे के देखा तुमन ह। ये बात ला बिल्कुल ठीक कहत हस ओ, हमन ह आने आने ला वोट दे के फंस जाथन, लेकिन का गारंटी हे तोला वोट देबो त बाद म तहूं मुकर देबे जीते के बाद म त? एकदम राइट, you R correct बेटा, तैं एकदम सही बोलत हस। अगर मैं मुकर जाहूं ना, वो जगह कोंगड़ा के पिट्ठा पिट्ठा गोक गोक मारहा रे, मैं एक ले नहीं बोलंव। देख डोकरी दाई, छोटा मुंह बड़े बात हे ना, वो गोक गोक मारे म कहीं कुछ नहीं होय। गोक गोक मारबो ते हमला पुलिस केस करवा के अंदर करवा देबे, सरपंची रहिबे त हमन तो का कर सकबो? काय काम करबे गांव बर तेला बता। गांव बर बेटा बहुत बड़े काम करवाहूं रे, बहुत बड़े काम करवाहूं जाने। तुमन जितना सोचे नहीं हो रे, तइसना तइसना काम करवाहूं। बस तुमन के वोट ह गलत हाथ म नहीं जाना चाहिए। देखा भाई, तुमन वोट दू त तुमन ला 1000 रुपया अउ छोकरा पीला मन ला इकट्ठा पौवा अउ माई लोगिन मन ला 50-50 वाला साड़ी। हमर घर म हमन पोछा लगाथन हो त 50 वाला साड़ी ला देबे हमन ला। भाई के रहन दे, चला गा चला एमे ले, ओकर ले अच्छा वो डोकरा वाली पर वोट दे देबो ना, वो इकट्ठा साड़ी दहा कथे, कोसा वाला, कोसा वाला। रह बेटी, रह ले रे, रे, पूरा बात ला तो सुन ले कर बेटी। बोले म गलत हो गे रे, 50 वाला नहीं बेटी, 5000 वाला दू, 5000 वाला। आई, 5000 वाला, मोरो सुनाई म गलती हो गे, तेकरे खातिर, नहीं तो मैं ना थोड़े बोलतेंव तोला। हाँ बेटी, हाँ, 5000 वाला दूहूं रे, 5000। वो ह कोसा के साड़ी देथे, त मैं बलौदा के साड़ी दूहूं, बलौदा के। फेर तैं टेंशन झन ले डोकरी दाई, हमन तोइच ला वोट देबो, तोइच ला। लेवा त बेटा हो, मैं जावत हंव ना, मोला भारी जोर से भूख लागत हे। तुमन के आई बात ला मोला सुनना रहिस हे, तेकर खातिर बेटा हो। हाँ, हाँ, जा सकत हस। हाँ गा, हमन डोकरी दाई ला वोट देबो कहिके तो मान गे हन। आई, अउ आने कोई पैसा दिही ता? अरे भैया, नहीं तो जे ज्यादा पैसा दिही, तिच ला वोट देबो, जरूरी थोड़ी हे भैंसी ला वोट देना।